स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त बोलबम के गाना रिलीज भइल रहा, जौना गाना के नाम बा कैलाश धुआं धुआं है। ये गाना के ऑडियो सॉन्ग काफ़ी बवाल रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कैलक। और ये गाना के ऑडियो के अभी तक 1.3 मिलियन यानी करीब 13 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। और जितना भी भोजपुरिया दर्शक लोग एक गाना के वीडियो के इंतजार करत रहे हैं, वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के वीडियो के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा। और खबर ये भी आ रहल बा कि ये गाना के वीडियो के काल सुबह 6 बजे गणनायक म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर आप सभी के बीच में रिलीज कर देहल जाई। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।